तो धरती है यो। या किसकी छोरी आगी भाई? रे कमीणी, तन्नै शर्म आवै सै? किस बात की? के पहनावा तेरा यो, हैं? क्यों, क्या हो रहा है इनमें? अरे किमे ढंग का पहर ले, चुन्नी चान्नी अपणा किमे सूट साट पहर ले, क्यों गाम राम सै यो, शहर कोनी। फिर क्या हो गया? गाम राम है, वो ओढ़ पहर भी ना सकदी क्या अपणी मर्जी तै? बहू सै इस घर की, यो पहनावा पहरेगी? फिर इन कपड़ां तै नू हो गया क्या कि या बहू कोनी इस घर की? अरे गाम की किमे शर्म लज्जा हो सै, ठीक है, अरे बहू सै, बहू बण के रह, यो कोई छोरी सै तू आड़ै की? क्या था? छोरियां का घणा जी है के इसे इसे कपड़े पहनने, बहू ना पहन सकदी? ब्याह हो गया इसका यो मतलब थोड़ी सै। अरे भागवान, समझ थोड़ी बहुत, इस बुद्धि नै यूज कर। यूज कर राखी है मन्नै, ठीक पहर रही हूँ मैं। मन्नै डिस्टर्ब ना करा, काम करण दे, जा तू याड़ै तै। या कौन सी बात हुई? इन हाथां नै दूर हटा के बात कर ले, मुंह तै बात करया करै, हाथां तै ना बात करया करदे तेरे की तरियां। रे बन्नो 420, जब माँ नै देख ली ना इस वेशभूषा में, तेरी पिंडियां नै काट के तेरे घरां खंदा देगी। क्यां तै काढ देगी घर तै बाहर? मैं किमे सामान बाहर ठा के गेर के आऊं के? इब कसर भी रहगी, एक तो चोरी ऊपर तै सीना जोरी। क्यां की चोरी कर दी? थारे पीसे के कपड़े ना लेके आई, म्हारे घर के दुआए सैं। सारे उड़ै तै ल्याओगे, मैं किमे कोनी ल्या के देंदा, हैं? जो ल्या के देवै तो तन्नै बेरा लागै रे, अक के दुआया, के ना दुआया। जो मैं दूं वो पहर ले है, आपका ल्यावड़ा तो पहर के, पहले मैं पहर के खड़ी होगी, जो मन्नै ल्या के रखे वो पहर लेंदी कहाँ? कोनी पहरदी, सारी हाण थारी ए मर्जी थोड़ी चालैगी। मेरी भी जिंदगी सै, मन्नै भी जीण दो अपणा तरीका तै। अरे भागवान, थोड़ी बहुत शर्म करया करै हैं। रात नै पहर ले, तेरे शौक रात नै पूरे कर ले, माँ आगै ना पहरिए ये। ये सोंदे हाण थोड़ी पहरया करैं, कड़ै दिमाग जा रहा है तेरा? सोण के तो न्यारे लेके आ रही हूँ, दिखाऊंगी, फिर तो जमा ए दंगा लगा तू। इसका मतलब तू ये पहरेगी, हैं? मेरी कोनी मानै है? किमे शर्म तो जमा तू खूंटी टांग दी है। किमे सोच ले, ये पहरूंगी मैं तो, और तेरे पै जो होंदा ना वो कर लिए। या जिद होगी फिर, इसका मतलब है? किमे लगा ले। अरे मैं नू कहूँ मान जा। मैं नू कहूँ वो बोर्ड लगा दे, मशीन लगाऊंगी। ये देख कपड़े धोणे भी सैं। अच्छा, ये तो बड़े संस्कार हो गए, कपड़े भी धोणे सैं। और जो मैं कहण लग रहा हूँ, जिस बात खातर बेरा बन जूत बाजेगा, वा चीज कोनी समझ में आंदी। पर क्यों जूत बजाण लाग रहा, जब तन्नै नू बेरा है, मैं पहर के खड़ी सूं, तेरै के दिक्कत सै? तो सारे घर में सै, किसे नै टोकी सूं इतनी? सुणै भी कोनी बै जी, कपड़े भी पहर लिए, मैं कहूँ वा भी कोनी मानती, ऊपर तै खाण नै हो रहा सै। अरे पहर लिए, कम तै कम ईब तो बदल ले, माँ तै बात कर लूंगा, समझा लूंगा, ईब तो बदल ले। बदलण खातर ना पहरे, न्यूए रुपये ना गेर के आई। ओ तेरी के, ये 400 रुपया की लेके आड़ा, उसके रुपये रुपये हो रही सै। ले, दे 400 रुपये। वो 2-2 हजार की साड़ी लेके दे राखी, सूट दे राखी, वो क्यों ना पहर ले? तू पहर ले उन्नै, ते तेरी माँ नै पहरा दे, मेरे पै ना पहरे जांदे। मैं तो ये पहरूंगी। अरे इन्नै भी थामे धो लियो, कती ना धोऊं आगै तै। भाई, या तो हद होगी भाई, लागै मुंह तै नहीं, हाथ तै बात करनी पड़ेगी इसतै तो, जद समझेगी। सुणै के रे, कित गई भाभी? हाँ देवर। भाभी, वो के हो गया? वो ताम लत्ते बदले भाभी, मैं फिर आ जाऊंगा। लत्ते, के हो रहा है इनके? के काम है बता? भाभी, यो के है? कपड़े सैं, के हो रहा थारै? सारे यही बात पूछै हैं, यू के सै, यू के सै। आँख खोल के देख ल्यो, देख, कपड़ा सै यो। भाभी, तेरी बुद्धि फिरगी के? मेरी ना फिर रही, बुद्धि तो थारी फिर रही सै, जोण भी आवैं आँख काढ काढ के। के सै यो? के पहरी सै यो? कड़ै जावैगी? बेरा कोनी के के सवाल करो हो। हाँ तो सही कहवैं सारे, तू गाम राम में बस रही आके, शहरां में कोनी तू। फिर के होग्या? गाम राम में इसे इसे कपड़े कोनी पहनते? कौन पहरै भाभी? बहू बेटी किसे के पहरै है गाम में? सूट सलवार तो ऊपर कोई जावै है ना तो आड़ै सर पर वो लगा दे है। आजकल जमाना बदल रहा है, जमाना के गेली थाम भी बदल लो तो अच्छा रहेगा। और सरपंच की बात रही, उनके के घर में बहू बेटी कोनी, वो इसे कपड़े कोनी पहनती? कोनी पहरती। म्हारै गाम में अगर कोई भी निक्कर बनियान या चीज पहरै है ना, तो सरपंच नै उरै जुर्माना धर राख्या है। देख, ना तो मैं निक्कर पहर रही, ना मैं बनियान पहर रही, फुल तो टी शर्ट सै और पैंट है पूरी। तो भाभी, एक बात बता, लुगाई की पिछाण किस चीज में हो है कि भाई या ब्याह राखी है, कोनी ब्याही? ब्याह राखी है, उस लुगाई की पिछाण होया करै, साड़ी या सूट पहर रही हो, हाथां में वा चूड़ी पहर रही हो। देख, है। भाभी, एक चूड़ी है या चूड़ी भी के, कंगन है। फिर क्या हो गया? आजकल तो एक एक डालैं हैं सब, शुक्र एक एक तो डाल रही हूँ मैं। घणखरी तो बस एक छोटा कड़ा गेर के ना, और किमे तागा बांध के हाथ का चलती रहे। और देख, मांग भी भर रही मैं तेरे भाई के नाम की, और के चाहिए? एक बात बताऊं, म्हारे नै गाम राम में रहना है, अड़ै बसना है। म्हारी इस गाम में इज्जत है, अर इज्जत ना माटी में ना मिला भाभी। अच्छा, मतलब थारी इन कपड़ां तै इज्जत माटी में मिलै सै। थमनै कोनी रहना इस गाम समाज में, मन्नै भी रहना है अर इस्से घर में रहना सै। अर यो गाम समाज के बारे में मैं ना सोचदी इतनी, यू के सोचै है अर के ना सोचै है। भाभी, जै या ए बात सै ना, तो एक बात बताऊं तन्नै, जब तू गाम राम के बारे में नहीं सोचेगी ना, ये तो गाम राम भी तेरे बारे में नहीं सोचेगा, अर न्यू भी नहीं सोचेगा तू किसकी बहू है, अर न्यू भी नहीं सोचेगा कि म्हारे गाम में कितनी इज्जत है। समझ गई बात नै? समझ राख्या सै। मैं तो न्यू कहूँ सूं, गाम समाज तै दूर रहवांगे ना, तो ए अच्छा सै। गाम समाज किमे हमनै खाण नै ना देवै घर नै आकै। क्यों? तीसरे दिन जाइए कोटा में तै क्यों लेके आओ? फिर वो सरकार देवै सै, गाम राम ना देंदा। तो गाम राम में आवे जिद्दे तो गाम राम देंदा होगा। यो तो म्हारा हक सै। भाभी, पहला अगर इस तरह काम हो जाया करता ना, तो गाम राम होक्का पाणी बंद कर दिया करता। अर इब भी देख लिए, तेरे जै कारनामे घर तै बाहर गए ना या जिस दिन भी, उसे दिन अपणा गाम राम तै होक्का बंद हो जाएगा। कौन से कारनामे? मैं किसे नै लेकर ना भाजी, ना गाम का छोरा छेड़ा सै। भाभी, तू इस घर की बहू है अर तन्नै उस तै भी भुंडा काम कर राख्या है। मैं तो इतना ही कहूंगा, देख, मेरी समझावट तो तू समझै कोनी, भाई साहब समझाओ, आज के बेरा समझ भी जाओगी। ना समझावै, मन्नै कोई फर्क ना पड़ता। अर थम भी मान जाओगे ना, तो ए अच्छा है। मैं तन्नै कहूँ, रिया नै भी ले लेके दे दे इसे से, सुथरी लागेगी। मैं तो उसके टकणे झाड़ दूं, जब वा पहरण लागी तो पहला बता के बात है? अरे एक बात और बता भाभी, कोई दिन पहला तो तू कपड़े ये सुथरे पहरया करती, ईब के हो गया तेरे? गाम तै आया पाछा आंद्या नै भी वो प्लाजो से छितरे पहर रही थी तू। जब मेरा दिमाग घूम रहा था, फिर इब ना घूम रहा, इब सेंटर में आ रहा सै। किसने करया रे सेंटर में? किसे ने करया हो, इतना तन्नै के लेना सै? अर फालतू सवाल जवाब करण की कोई जरूरत ना है मेरे गेला, अपना काम कर ले जाके। सही है भाभी, मैं तो सवाल जवाब कोनी करूंगा, लेकिन जिस दिन यो गाम राम करण लग गया ना, उस दिन देखूंगा कौन सा कुआं में जाके पड़ेगी तू। पड़ लूंगी। लगा दे बट्टा। लगा रखा, अपनी बहू ने जाके संभाल ले। हाँ। अरे यार, मैं देखूं घर में, जोन सा भी आवे, मेरे सिर पर चढ़ जाए। ये वो तो धम धम करता आवे सै, जय बोलो ये बाबा बजरंग की। ये वो तो छम छम करता आवे सै, जय बोलो ये बाबा बजरंग की। हाथ में सोटा, पैर लंगोटा, हाथ में सोटा, पैर लंगोटा, ये दुखियां के संकट माई, काटे सै। तू डाट ले इन बचनां नै, तन्नै बेरा के एक बात का? क्या कहा? क्या कहा? मैंने वो तन्नै बताऊंगी ना, तेरे पायां नीचे तै जमीन लिकड़ जाएगी। ए बेबे, तावली सी बता दे, तू इसा के बताओगी? मेरे तो जमीन में लिकड़ जाए, इसी सी बात करे जी। वा नी के उषा? हाँ। जब तू सत्संग में जा रही थी ना, हैं। वा जींस और टॉप पहरे हांडै थी। जींस और टॉप है? हाँ, पूरे घर में कह, और घेर में भी गई थी जींस पहर के नै। ए बेबे, ये पहर गी के गदर माच रहा सै, पकड़ के चुटला धरती मारूंगी। के कहेगा गाम राम? हमने तो शर्म आवे। बहू तो बहू ओटड़िया की ढाल रहे ना, तो ये सुथरी लाग्या करे। माँ, तू तो गाम राम की कह है, या तो दुनिया समाज में बैठण जोगे ना छोड़े। ये तो फिर तो धमका दे रे। मैं क्या धमका दूं, जब अपने खसम ने ना थापती या, तो मन्ने थापेगी के? मेरे तो सर पर को और जागी। बेबे, ये तो मैं गदर माचण कोन द्यूं घर में। क्यों? गाम राम का रहना सै। और फिर वाए बात सै, देख, साड़ी पहर ले, बढ़िया सूट पहर ले, ये तो अच्छे भी लागें। कही थी जेठ जिया ने, बोले, इतनी महंगी महंगी सूट साड़ी धरी, बोला, तू उन्हें ना पहरती। बोला, ना, बोला, मैं तो ये पहरूंगी। और लत्ते ले रही थी हाथ में, मैं ले मुंह पर फेंक कर बोली, धो लियो थारे आप, मैं कोन धोऊं आज तो पाछे का, धुआ ली तेरी माँ पे। या तो किमे न किमे करवाओगी माँ पे। हाँ। माँ नौकर लाग रही सै इसकी, हैं? अब इस गाम की नौकर लाग गई बे। बहू आ बच्चा, बहू ए संभाला करें छोरियां के काम ने। मैं ये करी जाऊंगी सारी उम्र, तो के इसमें धोकूं थी, क्या ल्याऊं थी ब्याह के ने? या बात तो माँ तू बूझ उसने जाके। और सुने, इतना सबद गाम में डुंडी पिटे ना, इतना संभाल ले अगली ने। हांडा है काले रंग का टॉप काढ्या होता, खुले बालां नू झटकाती। घेसड़े इतने मार दूंगी, समझ में कोनी आओगी इसके। अच्छा, ये बार जमाए वा बन रही सै। रिफड़ा ए बहुत सा शकल की ना सूरत की ना, गाड़ी की तो नू ले आई थी, अगले सुथरा डाल रहा है जी, मन उसके में सुख होगा, या थू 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 करवांदी हांडै सै। और ठीक सै, ए मैं सत्संग में तै आई सूं, उसने तो पाछे सूटूंगी। बड़ी बढ़िया सी चाय बना ली। ल्याऊं माँ। सही कही सै, आड़े पिछड़िया कर आए गए घर का बालक। जो कुल का दाग लगाना हो ना, तो के बेरा किस बल लगा दे। के बेरा निर्भाग के कड़े तै दिमाग में ये आई सै, पहर गया जींस। विक्की। अरे कुलदीप। क्या हाल भाई? भाई ठीक, सुना। आजा बैठ। बैठ के रे। कित घूमे? बस उरे जाके आया एक बार, राजेश कानी। चल। ग्राउंड ग्राउंड में ना दिखा, ब्याह होया पाछे। भाई, ब्याह पाछे तो जिम्मेवारी पड़ जाए ना, किसे ग्राउंड रे, घर का पूरा पाट जा, वो ही थोड़ा है। अरे तो बॉडी फिटनेस खातर तो आसका है, मैं मानू भर्ती की तैयारी कोनी हो तेरे तै। भाई, कहना तेरे भाई, ग्राउंड में ना जाण लगे पाछे देख, यो तो हो गया, लेकिन के करूँ यार, जिम्मेवारी इतनी हो जाए भाई, ब्याह पाछे यार, भाई, आदमी ना अपनी चीज छोड़नी पड़े। अच्छा, और लाइफ किसी चल रही है? वो क्या गम करे, कहनी पड़े भाई, बढ़िया चल रही, हो रहा गुजारा। बढ़िया न के। चल सही, मैं एक बात पूछूं तेरे तै। बता। भाभी में भूत भात आण लग गए के? के बात कर रहे यार, के हो गया? अरे तड़के मैं तो उड़े दुकान पे हाँ। सब्जी लेण गया था। हाँ। जब वो गाल में जाओ थी और जींस टॉप पहन रही थी, बाल बूल भी खिंडा रही थी। भाई, ये बताऊं तने, न्यू मान ले, बेरा ने ईब गाम जाके आई ना, जद तै किसा तेरे कहा भूत सा ए सवार हो रहा है उसके तो। उस आला ढंग देखे तो मन्ने न्यू लगा, जण तो इसका कोई ओपरी पराई की फटकार हो। भाई, तू तो देख, दिल का भाई है मेरा। और किते जिक्र ना करिए यार इस बात का, खामखा करामाटी हो जाएगी यार सारे गाम। बावला हो रह के, बचपन की दोस्ती अपनी। तो भाई इस बात में तू तो धोरे राखी यार, थोड़ा घर में थोड़ा और इस बात में। भैया किसने बट्टा, मेरी बात सुन, मैं तन्ने न्यू कहना चाहूँ, मैं तो किते जिक्र कोन करूँ, पर तन्ने गाम की लुगाइयां बेरा ना, वे तो फ्री का अखबार है, जै एक ने बेरा पाट जा ना, 100 लुगाइयां हम बात ने पहुंचा देंगी सांझ ते ही। अरे उसे बात का डर लग गया था, मैं कहूँ था उस रांड तै मखा तू ही ना बदल ले, अरे जब किसी ने बेरा पाट गया ना तो सारा गाम में थू थू हो जाएगी मेरी। और जब भाभी ना घेर में जाओ थी, 70 लुगाई और बैठी थी उड़ा, और वा ताई गिंदो तो इसी है जो मैं आँख पाड़ पाड़ के देखा थी। अक देख, इनका साला अच्छा खेल होया, बहू भी आई और या भी देख किसी आई। तो भाई इसमें अपनी ये बेइज्जती है, समझा लिए घर ही जाके, मैं तो या ही कहूँ हूँ। भाई कुलदीप, बात तो सारी समझ गया मैं, मेरे तो एक चीज समझ में कोनी आती, या तेरी वाए भाभी है जो उल्ला पल्ला करके दाऊ रहा करती, इब गाम जाके आई है ना, जद पाछे बेरा नी इसका किसने के फूंक मारी, के करया है, एक कोन मानदी, मेरे भी जी ना आई ना, जण तो पाड़ेगी। हाँ भाई, करड़ा काम हो गया तेरा। अरे तू बता, उन्होंने प्लाट में भी देखी है, तो भाई ये तो खरा माटा होना दिखता मन्ने। खरा माटा नहीं, या तो कति रे रे माटी और बिरान माटी है भाई, या तो फिर भी बहू रहेगी। अपना गांव वाला सरपंच का तो बेरा है, कोई छोरी इस ढाल के कपड़े पहन ले ना, उसका घर ही जागी सीधा 5100 का जुर्माना ठोका और मन्ने लगा थारा भी घर न जा लिया होगा आज तो। पर उसे बात का तो डर लगा था, जद कहूँ था तेरे तै, भाई तू राख लेती इस बात ने तेरे धोरे, किते ना बताई, तू बताओ इतनी लुगाइयां देख ली, तो यो खड़दू तो होने वाला मन दिख गया। जाके संभाल ले घर ने, तावल करगी। अरे ये तो पानी सर तो ऊपर तो जा लिया काका, ये इतनी लुगाइयां ने देख ली ना, तो भाई बात आ होगी, और सरपंच ती जा ली होगी, गई नहीं, जा ली होगी। के भाई रावा, इब भी पैरी बैठे हो, जाके बदलवा तो दे उनने। भाई बात तो ठीक है सै, लेकिन वह बात से सवेरे भी उससे इस बात पे बहस हो रही थी। मैं खुद ही यार दिमाग खराब कर रखा है बाहर से। सुन, प्यार तै समझाइए, मान लेगी तेरी। भाई प्यार तै आराम तै सवेरे समझाई थी, ना मानेगी तो भाई पाछा तड़कन तू भी आवा, क्यों मारना लग रहा भाभी का, बाहर ठाणा पड़ेगा, न्यू करेगी तो। हाथ ना ठाइए, लड़ाई नहीं करया करा। अर ऊं भी नया नया ब्याह होया थारा। अरे। घणे पां दुखा के? अरे जमा दे ही टूटा, जणो मार के घेर रख्या। फिर डॉक्टर ने दिखा लो, कदे बुखार बुखार चढ़ रहा हो, आजकल वायरस सा चल रहा है, यो देह ही तोड़ा है। डॉक्टर ने कहा जुकाम की वजह तै हो रहा। जुकाम की वजह तै तो हो रहा है, देखे काम भी पड़ा है, मैं तेरे सहारे कै बार बैठी रहूंगी, काढ़ा ल्या दूं बना के? रहने दे, वो इसा कड़वा काढ़ा बना के लाओगे, 6 दिन तो उसका स्वाद दूर कोन जावे। बस स्वाद में मर गए तम तै। काढ़ा पी के ने और मुंह ढक के सो जियो बड़ी बार, पंखे वंखे बंद करके। पसीने की गेल जुकाम ठीक हो जाएगा। मेरा तो पड़े ना हो। ठीक सै ना हो तो। हाँ सच्चे, बात बात मैं तो भूल गई, एक बात कहनी थी थारे तै। वो मेरा भाई आओगा आज। उन्हें पेट लाओगा? हाँ, और वो थारी भाभी ने समझा दियो। भाभी ने क्या था? और उसका पहनावा देख्या है, लांडे लांडे वे टॉप पहर के भीड़े भीड़े और फंसा के ना जींस हांडे जा घर में के। ठीक है, आप भी तो सहन कर रहे हैं, झेल रहे हैं। मेरा भाई तो देख लेगा ना, ले जाएगा मनाड़ी तै। उसने ना बर्दाश्त, ना मार तक दे पहरन दिए उसने। तो के करां, भाई साहब नै समझा ली इतनी बार, फिर भी कोनी मानती। अर मेरे कहण तै कुछ ही मान जाएगी वा। कह के तो देख लियो, इब तमने थारा घर प्यारा है तो तम कहोगे, मेरला भाई कोन छोड़ेगा एक मिनट भी। तन्ने के लागे, मन्ने कही ए कोनी? मेरे तो सीधी सिर पै आवै है, ज्यादा सवाल जवाब ना करे मेरे तै, मैं तो न्यू ए रहूंगी। मन्ने माँ तै भी कही थी, माँ नै भी समझाई थी, कोन्या मानी। एक बार तुम सारे कट्ठे होके समझा के देख लियो, जब मान ए जा तै, ना तो फिर मन्ने मेरे भाई तै नाटनी पड़ेगी, भाई तू टाले कर दे आण की, और तो क्या होगा। बेरा है, समझदार लुगाई हो ना, उसनै समझाण की जरूरत कोनी पड़्या करै। अर जो बेसमझ हो, उसनै कितना ही समझा ल्यो, उसकै के अक्कल पै लाग्या करै। या बात तो है ले, फिर इब के करूँ? करै के थी, जै इब नाटांगे तो अपनी बेइज्जती है। कोई मेहमान घर नै आवै, उसनै आपां न्यू कह द्यां ना कोनी आणा, तो उसके दिल पै के बीत्या करै, मन्ने बेरा है। कोई ना, आण दे, भाभी नै कह द्यां तू भीतर रहिए, बाहर नै आण की जरूरत कोनी तन्ने। तम तो कह दोगे भाभी नै अक भीतर रह। तमने मेरे भाई की आदत का ना बेरा के एक आदमी कम दिख जा ना घर में, सब तै बूझता हांड जा है, कित गया, कित गया, कित गया, अर वा ना दिखेगी। तन्ने बेरा है, शर हो जागा मेरै। आई, तेरी जिठानी ना दिखती, आई, तेरी जिठानी ना दिखती, न्यू ए न्यू राखेगा बस। किमे न किमे हल तो करणा पड़ेगा। तन्ने बेरा फिर वो किसा मखौलिया है, इतणा सारयां के बीच में दो चार चुटकुले नहीं सुणा ले, उसका के जी लागे है? मखौलिया तो सही हो। अच्छा, न्यू और बता, तेरे भाभी होर आवेंगे के? ना, भाभी होर तो कोना आवैं, भाभी कै तो ताप चढ़ रह्या है। अर माँ भी नाटगी थी, न्यू बोली, बहू नै एकली छोड़ के आऊँ क्यूकर, तमने कोना बेरा के सासू बहुआं का ए जो। या तो सही। कोई ना, माँ नै कहूँगा मैं, माँ किमे कहवैगी, माँ की तो मान्या भी करै वा। मेरे तो एक सी बात समझ में कोनी आई, वा गाम जाके आई है, तो वा इतनी बदल गई। या बात मेरै कोना समझ में आई, थी कोना वा इसी, बणाई गई है, किसे ना किसे नै सिखाई है वा। ना वा, अर उल्टे लक्षण ए चाल जा, हो ही नहीं सकता। वा तो माँ की, जेठ जी की, सबकी इतनी लाडली बनकर रह्या करती ना, आगे आगे काम करणा, सुथरी ढाल सूट सलवार पहर कै घूंघट लेकर रहणा, अर वा एकदम जींस जांस पहरै है, कुछ ना कुछ तो बात सै ए ले। किसे ना किसे नै तकड़ी बात मारी सै, जमा चप्पड़ चप्पड़ के। ठीक है, अर कहवैं थे, अरे या अपणी फ्रेंड धोरै रह के आई है, वा ए बात है, खरबूजे नै देख कै खरबूजा रंग बदल्या करै। हाँ, मैं तो या बात और समझाऊं था। मखा जड़ का रिवाज जिसा हो ना भाभी, हाँ, उसा ए बन के चलना चाहिए इंसान नै। हाँ। जमा ओड़ै रिवाज बदलने की कोशिश करोगे, तो वहाँ सारा गाम राम खिलाफ हो जाएगा। कड़ै मानै थे फिर। सुणा देवर, इसी बात सै, जै गाम राम नै बदलना हो ना, तो किसे नै पहल करनी पड़्या करै। अर वा पहल मन्नै कर दी। करड़ी पहल कर दी इसनै तो कती। मैं तो न्यू कहूँ, इबे तो गाम में एक आधे नै बेरा है, काल वा ताई भी आ रही थी। ये कोई बात नहीं, ये किरतार राम जब उरै आवैगा ना सरपंच, जद बेरा पाट जाएगा, जुर्माना लगा के जाएगा। क्यों, सारा गाम राम नै बेरा पाट रह्या है। सवेरे माँ बतावै थी, उस हफ्ते ओड़ै भी गई थी, हैं? घेर में भी हांडी है, हाँ। या डेरे में भी जाके आई है, धोक मार कै आई थी। फिर? अर वाए बात सै, लुगायां तो फरीका कबाड़ होया करै। जै एक बार खुल गया ना सबकै आगै, तो न्यू मान ले घंटा भीतर पूरा गाम में फैल जाया करै बात तो। और? अर फैलनी होगी। यो तो सही है, यो के नाम उसमें जा रहा है, किरतार है। इलेक्शन में? इलेक्शन में कड़ै। ओ, आंदोलन सा हो रहा है। हाँ, हो रहा है। अच्छा, अच्छा। आ जाएगा सांझ लग, सांझ नै देख लिए, घरां सीधा कै तो फोन आवैगा अर कै खुद आवैगा। अरे भाई साहब कै लागेंगे जद क्या हो, जद बेरा पाटेगा। या बात भी ठीक है। हैं? भाई साहब की कोन माननी इसनै, उसकी तो माननी थी कम तै कम। हाँ, वैसे जब उसे की ना मानी तो फिर म्हारी क्या मानेगी? अरे वो तो आग का भरया पड़्या सै, जब उसनै गुस्सा आएगा तो इसकी देह नै न्हीला कर देगा। आहो, अपणी बहू नै कोई कुछ ना कह्या करै, कह्या करै ना, पायां लागी ना दिख्या करै, पाड़ां लागी दिख्या करै। मैं पहर लेती ना, इतनी बार में कलेश हो ले अर घर में पंचायत जुड़ ले। हाँ, तो पहर के देख, दिखै जूता 10 नंबर का आवै है, सीधा मुंह पर छप जाएगा। पहरे भी फिर, हाँ, सीधा जूता ठा के ना बाजै। आधा मुंह तो बाहर जावैगा जूता। मार दोगे रे। मैंने कदे उल्टे लक्षण करे कोना जो मैं पिटूं। कदे भाभी नै देख के आड़ै तो भी वो कह थी, बोल्या, खरबूजे नै देखे खरबूजा रंग तो बदलेगा। के हाल कर राख्या सै, घर के काम में ध्यान कोनी इनका। के बरड़ाण लाग रही है माँ? तेरे तै कोड बर की कह राखी, रोटी घाल ल्या, भूख लाग रही सै। इब तेरे पर रोटी कोन घली के? ओहो, कड़ तै आई अर तू? कुण सै तू? मैं तन्नै जाणदी ए कोन्या। अर यो के सै, हैं? तेरे चीथड़े कोनी के घर में, हैं? अर रोटी मैं ल्याके दूं, तेरे बाप की नौकर लाग रही सूं? और कौन ल्या के देगा? तेरे के हो रहा सै? जब तक रोटियां की तेरे तै कही होगी मन्नै, तो ल्या के भी तू ए देवगी। तै मेरी सासू कोन्या, तेरी सासू सूं, ना भूलै। हाँ, तो जब मैं तो कहूँ, रोटी तू घाल के ल्याओगी, सासू भी रोटी दिया करे बहुआं नै। मैं नू कहूँ सूं, औकात में रह के बात करे। या ए औकात सै, जब ये बात करूँ हूँ। अर तेरे साड़ी सूट बळ गए के, आग लाग गई के उनकै, हैं? ये किसके मांग ल्याई तिगने? वो ना बळे, लेकिन मन्नै बाळ दिए। अर तिगने मांग के ना ल्याई, खरीद के ल्या रही सूं, रुपये लाग गए इनकै। अच्छा, बड़ी लाट साहब घर की बेटी सै ना तू, दाणे खाण नै कोनी तेरे बाप कै। अर चालै सै तू फोर के ये लटूर, रबड़ घाल लिया कर इनमें। क्यां की कमी सै म्हारे घर कै? अरे म्हारे घर क्यां की बात, थारे तै तो बढ़िया औकात सै उनकी, थारे के नंगड़ां कै। देखिए, रसोई ना और नी, धरती में तो बता गैस चूल्हा धर रहे हैं ये। तो तेरे बाप पै ले ले दो चार पलाट, कोठी ले ले, नाम करवा ले, उसमें रह ले। अरे तेरी इसी तिसी हो सै तू आड़ै पड़ी, हैं? ब्याह इस घर म्ह री हूँ, तो खाण पीण नै भी थमे देओगे, ओढ़ण पहरण नै तो थमने, नू के लखाओ मेरे कान्या? एक बात तन्नै मैं बताऊं के, बढ़िया साड़ी चढ़ा राखी, बढ़िया सूट चढ़ा राखे, खूब टूम चढ़ा राखी। उन्हें थमे पहर लियो। आगी पहर के ये झुगले, जिनके पीसे थोड़े लागैं सैं, आपे दे दे तेरा बाप। ओहो हो, कदे खरीद के देखे के ब्रांडेड कपड़े? असल में थमने बेरा ए के होवै सै, ये पहर के तिगने खड़े हो जाएं सैं तो मांगण आले पहरैं सैं। हमने बेरा पाड़ना भी कोन्या, समझ गई? ना पाड़ो ना। अर घणी ऊंची कम बोल ले, आगी समझ में, कम बोल ले, घणी औकात तै बाहर ना बोलै, इस चांच नै भीतर राख्या कर। मैं नू कहूँ सूं, इन हाथां नै ना नीचे राख्या कर। के करेगी ना? के करूंगी? वो तो टाइम आण पे मैं आप बता दूंगी के कर सकूं हूं मैं। तै किमे कोनी कर सकै, इस जीभ नै कंट्रोल में राख, ना काट के धर दूं बारणे, कद्दे ना बोलेगी। इतनी हिम्मत ना सै तेरी, जितनी हिम्मत सै ना, इतनी पैर पसार लिया कर। मेरी हिम्मत बहुत सै। चल रे। रोटी घाल ल्या। तन्नै खुआऊंगी मालपूड़े, तेरे होठां के ऊपर इसे मारूंगी मुक्के। कदे भी ना खागी किम्मे भी। मैं नू कहूँ, कदे ना मारै। तै नू काम करे, बोल बाली जाके पड़ जा तेरे ठोड़ ठिकाणे, ना बेलण गेली फोड़ दूंगी तेरा मतीरा। कोई ना, देखूंगी टाइम आण पर तन्नै भी। ए तो चल, बेहूदी। दे दे सै ना रोटी, तन्नै बांदी ल्या राखी इसके बाप का तै, बेहूदी। बेरा नी इस एसी कै भी के आग लागी, चलदी ए कोनी। बेरा नी लाइट नै मारी है के। सुणा के, एक बार देख लेने इसका के हो रहा है, चलदी ए कोनी। ईब तो लगवाई थी, 10 दिन ना होए सारी। गाड़ी में लाइट आ रही होगी। कितने ना ढी मारी, पंखे चलण लाग रहे, वो भी तो चलण लाग रहे हैं कितने तेज तेज। इसकै आग लागणी थी के? या भी तेरे बरगी मूड की, जी करगा चल, ना कोनी चलदा। क्या तो मेरा मूड किसा सै? बेरा है किसा, तन्नै कोनी बेरा तेरा किसा मूड? ठीक सै मेरा मूड तो, जब तो एसी लगवा ली, सारा दिन फ्रेश रहूं। अच्छा। ठंड में। अर एक बात और, उतरी मार राण नै टिका ले। गाल देण लाग री थी आज, और उसने मारा भी है मेरा। अच्छा, और किमे कही थी? और के, मन्नै रोटियां की कही थी, अक माँ रोटी घाल के ल्या दे, उस पै वो ना ल्याई गई, बता। शर्म ना आंदी उसने, एक काम की कही थी। बस इतनी कह दी? या थोड़ी सै के। गलत करया ये तो यार। और तो नू बोली, थारे घर के नंगड़ सैं, के देवेंगे उन्हें रे, उनके औकाते के सै, खाण नै दाणे कोनी। नरी सुणाई आज मेरे तै, जा तू उन्नै टका ले, अर ना मैं अपणे आली पै आगी ना, फिर वापस तो आवेगी घणी। साला कर दिया माँ ने तेरे तै इतनी कह दी, बहुत बड़ी गलती करी माँ ने तो यार। समझदी तो कोनी वा। कमाल हो गया, पर माँ क्यूकर कह सकै तन्नै? माँ नै के बेरा कोनी तेरा किसी है तू? किसी ना, मैं के बुड़के भरूं हूँ, बेरा कोनी जबे तो इतनी बोलगी वा। किमे समझ में आव सै के नहीं? के था यो? हैं? ये तेरे टेम तो लग जांदे ना, सारी अक्कल आ जांदी तेरे, ठीक? माँ सै वा, ठीक, तेरी सासू। फिर सर पे बैठा लूं के? माँ सै, सासू सै। क्यों रे सै? ढंग तै कोनी बोल्या जा? कोनी बोल्या जांदा? ढंग तै बोलण आले काम करोगे थाम? के कर दिया ना, है? के करया है? मन्नै के कर दिया रे? रोटी तो मांगी थी उस पे। तेरा है ना, तू समझ ले, समझ ले। समझ भगवान सै वा, भगवान, इस घर की पूजा करया कर उसकी, ठीक है? भगवान सै ना, थाम पूज ल्यो, मेरे पे ना पूजे जांदे, अर ना मेरे तै कह्या करो। तू मत ना मेरा दिमाग खराब कर ना तन्नै। दिमाग तो मेरा खराब कर रखा थामने, छोटी छोटी बातां पे लाग जा सुनाने। थारा और किमे तो बस का है नहीं, मन्नै फांसी तोड़ दो, मैं अपनी जिंदगी खुद जी भी नहीं सकदी के थारे ही सहारे पर नाचूं? ए लखणी, तेरे नहीं, फांसी म्हारे लगेगी म्हारे। तेरे 5100 रुपये भर के आया, उस पे ना होगा के? जुर्माना लाया सरपंच ने मेरे पे। जुर्माना? चाला सै, बता कपड़े मैं पहरूं सूं, आग उनकै लागै है, उसने किस बात का जुर्माना काट दिया? यो सरपंच ने बैन कर राख्या पहनावा, तू तो बहू सै, गाम की छोरियां ने कोन पहरण देवो। हाँ, सरपंच तो भगवान सै ना, जो वो कहेगा उसे की चालेगी सारी, उसकी ना चाले। जो मेरा जी करेगा ना वो ही पहरूंगी। भगवान तो तेरे घर में बैठी जब पूजा करे तो पहर के अर चली जा मंदिर में, जाके उन मूर्तियां ने पूजे। मान लिया भाई पूजे, गीता में भी लिख रहा है अक भाई जो अपने माँ बाप की सेवा करेगा, पूजा करेगा ना, मैं उस घर में वास करूंगा। अर तेरे पे मेरी माँ तो रोटी देणा छोड़, सेवा करणा छोड़, तेरे पे ढंग तै बोल्या कोन जा उसते। सेवा करण जोगी है कोन वा। सेवा करण जोगी कोनी, क्यों? सींग मारे तेरे वा? सींग ए मारे सै, बहू बेटी सूं इस घर की, कम तै कम नू तो देख ले, इसका भी जी करता होगा किमे ओढ़ण पहरण नै, मैं किसे का सींग ना मार दे घर नै जाके नै। सींग तो तू मारे, माँ नहीं, ठीक? सींग तो मन्ने दिखे तेरे जाम रहे हैं जो। जाम रहे सै ना, कोई बात कोनी, आगे ठाइयो हाथ, मैं दिखाऊंगी तमने दिन में तारे। के करेगी, के करेगी ना ठाण नै? जै सारा पै चाकी ना पिसवा दी ना, तो मेरा नाम बदल दियो। पिसवा, तू पिसवा, ले कुकर पिसवा, पिसवा दी। इब करूंगी फोन, इब ले आऊं उठा के ना फोन। ल्या तू दिखा, ल्या, देखूं तेरे फोन के फांसी तुड़वाओगी मन्ने। रुक जा, थम नू ना मानो। के करेगी तू? इब करूंगी 112 धोरै, और देखिए। मन्ने दे। ना। मन्ने दे। क्या देखो सै, तेरे धोरै तेरा फोन सै ना? मेरी बात सुन, देख। बात सुने। यो ले, पकड़ ले, कर लिए पाछे जो करना, मेरी बात सुन ले। एक बात मान ले मेरी आज, आज तन्ने जो करना करी जी। आज सोमवीर का साला आऊगा। फिर? ठीक सै। आरती लेके खड़ी हो जाऊं, अक आवेगा उसका स्वागत करूं फूलां का गेला। तो सुन ले ना। कोन सुणदी, और ऊंची आवाज में बात ना करे, पहले बताऊं सूं। अरे भागवान, मान ले मेरी, वो सोमवीर का साला आऊगा, अर आज तू उसके स्यामी ना आइए, बस इतनी मान ले मेरी। मेरा घर सै, मैं जित जी करेगा ओड़े जाऊंगी, जित जी करेगा ओड़े आऊंगी, कोई रोकण टोकण आला कोन मन्ने, अर ना मैं रुकूं। अरे भागवान, उसके आगे ना आइए आज, आज मान लिया मेरी बात। क्यों? वो कोनी अच्छा लगा उसने, वो अड़ तै ताड़ करेगा तन्ने भी, उसने आपकी बाहण ने भी ले जाएगा, दूसरी ने भी। क्यों म्हारा बसा बसा घर उजाड़े है? वो अपनी बाहण पर रोब जमा सके है, मेरे पर नहीं, मैं उसकी बाहण कोनी, ठीक सै? अरे तो भागवान, मैं तेरे तै आराम तै कहूँ, इतना क मान लियो कि सारा दिन आड़े रहेगा, घंटा 2 घंटा होगा, उसके स्यामी ना आइए। होगी तेरी, होगी के तेरी, और कुछ कहना बाकी सै? इतनी की बात मान ले, बस इतना ही कहना। मन्ने ना माननी, अर ना मेरे तै कह्या करो। किस बड़ समझाऊं भाई, जब मनु नाश पर तुल रही है तो भाई। नू तो 5100, 5100 रोज भरूंगा, तो घर का भट्ठा बैठ लेगा, या मानदी कोनी। अर आज वो सोमवीर आला साला भी आओ, जो उसने देख ली, उसका मथन की हिसाब वो मन्ने बेरा है। या तो भाई फांसी लगवाओगी। वाह। हाँ भाई। के करूँ इसका? सिर पर धर के नाच ले। सर पर तो धर के वा नचाण लाग रही सै। सरपंच धोरै जाके आया हूँ, फोन आया था उसका, उसने बुलाया। रुपये 5100 का जुर्माना लगाया है, बोले, "यार, लत्ते बैन कर राखे, तन्ने बेरा कोनी।" भाई, या तो जुर्माना ही तो सधगी, अर गाम रा मुंह कट्ठा होके इस गाम तै कोनी काढ देगा अपन, हैं? कढ़ा कढ़ा है, आज ना तो तड़के इसके ये लक्षण रहे, कै तो मन्ने फांसी खानी पड़ेगी, ना यो गाम छोड़ना पड़ेगा। फांसी क्यों खागा? तेरा हाथ कोनी के, बधा दे कहीं। ईब धरे उसके रैपटे, फिर भी कोन मानदी, बोले, "ई बुलाई 112, सारे ने भीतर गिरवा दूंगी।" अच्छा, खसमाना हो गया, बहू कोनी हो, छड़ा लिया है, घर में बिघन आ गया। बेटा, एक काम कर ले ना। इसका घर ना फोन कर, इसके घर क्यां ने बुला, देखा वो दबड़ का जाए इसने। इसे वो सै, वो कदे मानने सै, इसे का पक्ष लेंगे, तड़कन चार बात तन्ने और सुना के जाएंगे। सही कहा है भाई, मूसा के जाए तो बिले खोद देंगे, हैं? इसे चांदड़े वैसे हैं, उनने कौन सी राह की बात कहनी आवे सै? जब उनने राह की बात कहनी आवे ना माँ, तो मैं कोई यहाँ फोन करके बुला लूंगा, लेकिन मन्ने बेरा उनकी जात का, आंधी अपने सर मंडेंगे। भाई, म्हारी छोरी तो जम्मा बढ़िया है, थारे में कमी सै। बेटा, जिब्बे तो ढूंढ उजड़ा सै, बेटियां की गलती ने कोन देखे। जब बेटी की गलती देख के बेटी ने धमका दे, तो वो बसी रह जाए। इस तरह आले सत्यानाशी ढूंढ उजाड़े हैं। देख बेटा, इब किमे ना धरया, ना समझाण में फायदा, ना किमे और। अर भाई रही बात, ये पुलिस आले तो ठाली बैठे रहे सैं इनके खातर, इसी इसियां खातर, हैं? झूठे केस करवा दे सैं। अर भाई कौन बंद बंद करवा के आप करा सा रांड है ऐसे। एक काम कर ले, उस सरपंच ने तो न्यू कह दे, न्यू कह म्हारा तो बस की सै कोन्या। अर तू न्यू काम कर कि मैंने कि मैं पकड़ के इसने बिठा ले, तय प्रबंध करता हाथ जोड़ लिए उसका आगे। माँ, हाथ तो मैं जोड़ लूँ इसके, जै या भी सुण ला, बस जा सोच के देख, अगर या बात आपन कर दी, सरपंच तै मैं नू कह आऊँ अक भाई आगे किमे करे तो अपने परिवार की, कुणबे की कितनी बेइज्जती होगा, मैं सोच के देख। अरे बेटा, गाम में तो इब भी ना लिकड़न देंदे। नू कह सैं गाम में कितनी बहू सैं, सारी कायदे तै सुथरे ढाल रहवैं सैं, घूंघट पल्ले में रहवैं सैं, हैं? अर या बोले मुंह नै उलाळ की ढाल चाल सै, बोले बंगी टिंगी चाल, शर्म तो हमनै आवै सै भाई, कित कुआं में पड़ां। शर्म यार, रुपये कड़े तै ल्याई, नू बता मन्नै। देख भीतर बड़ के उसके कमरे में एसी लगा के ल्याई सै। बेरा ना भाई, कित तै ल्यावै सै या कित तै ना ल्यावै सै। इसका बाप का तो इतनी औकात कोन्या कि वो इसका एसी भी ला दे। इनका वो ढंग तै पंखा कोन चालदा, एसी आली देख के री, नू कह सै बोले मेरी एसी में दिक्कत हो रही, ठीक करवा दे। मैंने ये जोड़या, मेरी ओड़ तै आग लगे तेरे एसी के। अरे इस पीपा नै पाड़ के बाहर बगा दे, किमे जरूरत कोनी हमनै एसी आसिया की। अच्छा, अर जा, तेरा काम कर ले तू, देखां मैं समझाऊंगी उसनै। बड़न दे ना माँ उसनै, मैं देखूंगा उसनै। नू बताओ, सोमबीर आला साला लिया के? इब तो कोनी आया सै, पराण में सै। वो तेरी लुगाई नै तो नू कह दिए, भीतर पड़ी रहिए ना, प्लाट में चल जाइए। अर उस खातर भाई किमे ठंडा ठंडा लिया, बिस्कुट बिस्कुट के खुआया पिया करो। कही तो सै उसके कलियारी तै, अक मैं सोमबीर का साला होगा, उसके स्यामी ना आइए, हाथ जोड़ूं तेरे, वो तो घंटा 2 घंटा रुके, तन्नै उसके स्यामी ना जाइए। मन्नत कोनी, नू बोली, मैं तो नू हांडूंगी, मेरा घर, मैं तो नू रहूंगी, नू रहूंगी। के बेरा की बोंडी सै अपणा जाण में, हैं? चोखा भगवान नै सकल सूरत बरण सरकी कोनी दी, ना करे की करे दिया। सूरत का तो मैं करूंगा इलाज, एक बार सोमबीर आला साला आके जा ले, फिर बताऊंगा उसनै मैं क्यूकर होया कर, मैं हाले करना, मेहमान आण आले हैं, इस मारी क्यां नै कलेश करया। ले मैं दुकान में जा आऊं, ले आऊं ठंडा ठंडा किमे। सोचां तो न्यू सारा आड़े तै बाड़ भली हो सै, पर डंकणी मानै भी। ये रिचार्ज महंगे कर दिए। अरे मेरे फोन का तो रिचार्ज खत्म हो लिया, मेरा तो कर दो। हाँ, कर दो। फोन आ कोई हमें लब मिला लिया करें। तन्नै बेरा है कितने हो जाए रिचार्ज, रिचार्ज आगे। तेरा करवाओ, फिर वाईफाई का करवाओ, फिर माँ का करवाओ। फिर मैं तो कॉलिंग कॉलिंग का करवाऊँ, वाईफाई ते तो मैं नेट चला ही लूँ हूँ। अच्छा, नान दे, तू नू कहेगी हॉटस्पॉट खोलियो जी। वो तो खत्म हो जा नेट कई और। हाँ। वाईफाई ना चलता जब किमे दिक्कत आ जा है, नेट वो रेंज की भी दिक्कत हो जा, मन्नै थारे तै कही थी वाईफाई बदलवा दो। सारा दिन उन्हीं इंस्टाग्राम पे आंगली मारी जाएगी, मारी जाएगी, वीडियो देखी जाएगी। मेरी इंस्टाग्राम और भर दी तन्नै रील भेज भेज के। फिर देख्या करो एक आधी रील, काम की चीज भेजूं, वे तो देखो ना, वो सारा दिन मैच दिखवा लो इन पे कितना ही। एक बात बता, तेरे रील देखूंगा अक मैं ओड़े काम के कागज देखूंगा? दोनों चीज। जब आदमी प्यार करता हो ना, तो चाहे कुछ भी भेज रखा हो, टाइम काढ के ना जरूर देखेगा। हम पर प्यार करता हो जब ना, प्यार तो मेरे तै करते हैं ना। अच्छा, तू करे है फिर? तुम ना करोगे तो फिर मैं क्या प्यार करूंगी? अरे, मैंने 3 घंटे पहले नू कही थी, मेरी दूसरी बुशर्ट ल्या दे, प्रेस मार रखी हुआ, पूरा बैठी थी की दादी बनी, उठा जांदा नहीं तेरे पे। पाँव दुखे मेरे। पाँव दुखे मेरे। मेरे पाँव दुखे। अच्छा, ये मैं दाबूं? मैं आपे दाबण लाग रही हूँ, मन्नै थारे तै कित कह दी अक मेरे पाँव दाब दो। और इतने बढ़िया कर्म कित हैं मेरे, जो मेरे पाँव दाबोगे? इस तै बढ़िया तो किते और ब्याह करा लूँ मैं, म्हारे घर क्यां नै कह के। उस दिन रिजेक्ट कर दियो है ना तेरा रिश्ता, तो ठीक था, आड़े ले आके ना गामड़ा में गेर दी। उस दिन तो कुत्ता तक या एक हाथ की जीभ बाहर आ रही थी, मैं तो ब्याह करूंगी तो इससे तो करूंगी। आज या बात करता है कि, और बात रही पैर दाबण की, मेरा जी तो इसा करे तेरी घेटी ना दाब दूं। तू ये था के वो हाड़ जिस पर मैंने जीभ काढ रखी थी, काला रसगुल्ला सा। देखे के भूंडा तू, और के कह है घेटी दाब दूं। इब तो दाबेगा, घर बस लिया, बालक हो लिए, तेरा नाम चल गया। इब कितना मैं सोऊं, फूटी आंख भी ना सुहाती, काल मारता, इब मारा तू मन्नै। बस कसर तो यही है, मर जो तो सही हो जा, बस ये हाथ तो कोन चालदे तेरे कानी। दूसरी लेण के मन में होगी, कोई पसंद कर राखी के? बता दिए मन्नै। हाथ जोड़ू हूँ मैं तो, एक के तो बचा लो कोई। भगवान है ना तो धरती पर उतर के आ जा, तन्नै ठा ले जा। मैं तेरी छाती पर नुआ रहूंगी, कत्ती नुए जो करीब रह रही हूँ। किम किम चार चंदे और बध गए। हाँ, वो तो दिखा ही है तन्नै। अच्छे कर्म तो करिए ना, न्याव करी जा। न्याव के कर दिए मन्नै? बता, मैं किसका आए गए का लठ मारूं, के कुर्ते पाड़ूं, बावली हो रही हूँ मैं। अरे भगवान, न्याव भी कोन करे हैं? के न्याव करे हैं मन्नै? अरे एक आदमी सारा दिन दोफार में गाम में लाग्या रहे काम धंधा के, और वो आदमी शाम नै घर आवे तो उस तै प्यार तै बोलना ना, आ गया तू, मेरे हाथ मन्नै यो सामान मंगाया था, मंगवा ल्या तू, कदे न्यू पूछ्या है पाछे, स्याणा थक्या बड़ा आया है, प्याण नै ल्या के दूं, चाय बनाऊं, दूध ल्याऊं, के ल्याऊं, कही है कोई यहाँ? घर आया है, ससुराल में कोने आया, जो तेरे खातर मीठा पीऊंगी मैं। अरे मेरा तो कोन, तो तेरे तो ससुराल है। तो मैं तो रोज मीठा पी के खा ही लूं। हाँ, जिद तक हूँ, न्याव कर्म करी जा, देखूंगा कितने दिन करेगी। फिर जब शुरू शुरू में नया नया ब्याह होया था, जब तो मैं तमने पूछ्या करती, साबुत उम्र मेरे पे ना ढूंढ रहे हो। अच्छा, जद क्यां तै पूछ्या करती? जब तो घर क्यां नै कही थी, बोले, "बेबे, नया नया ब्याह होया, घर बसाणा सुथरी ढाल।" इब तो मन्ने बेरा बस रहा कित जागा। हाँ, तो इब के फर्क पड़े फिर? इब भी पूछ लेगी तो घर में प्यार बण्या रहेगा। हैं? प्यार बणे रहा, बता हम कद सी जूत बजावां हैं। मेरी किस्मत नू फूट दे, भाई साहब की किस्मत नू फूट गई। कड़ै बस रहे हो घर? किस्मत फूट रही तेरी। और की? किस्मत फूट रही तेरी। मैंने वो एक और सोच समझ के बोल ली है। देख, नू कोन कहंदा मेरी किस्मत फूट रही है, लेकिन हालात इसे चाल रहे। किसे चाल रहे हैं? मतलब, आप काम नहीं करते। कोई ना, एक नई जींस मैं भी लाऊंगी। हैं? एक जींस मैं भी लाऊंगी। जूता कड़ै मेरा? जूता करा गया इसी तिसी। अरे जब नू कहोगा ना, मेरी किस्मत फूट रही, फिर मैं भी नई जींस पहर पहर चलूंगी। उरे से एक लठ खड़्या था, मोटा हा। तेरे सिर में मारूंगी ठाके। तेरे ठाण तै पहला तो मैं पकड़ लूंगा उसने। और मारूंगा एक पिंडिया पे खींच के, सीधी सिर के बल गिरे नीचे। लट्ठे मारिए, प्यार तै बोल के ना देखिए, आधी उम्र लिकड़ ली मेरी। और लुगाई है, सब दिन नासां में डंडा रखा है लोगां के, कित है, के करे है, किसके धोरै बैठा है, वीडियो कॉल करके दिखा। कम से कम ये शक तै ना करती, चैन तै जिंदगी जी रहा होगा अपने। जब त्रिया चरित्र दिखाण लागी ना, चार दिन कोना रहवै, ठाके झोला झंडी और भाजता दिखेगा। अच्छा, तेरे चरित्र खंडाणे भी तेरे बाकी हैं भी। महारानी जी, एक काम कर लूं, मैं तेरा काम धंधा कर दिया करूंगा। कासण मांजणे होए, रोटी पोणी होई, प्रेस करणी होई, लत्ते धोणे होए, तू मेरे ला काम कर लिया कर अपना जाके। मन्ने क्यां नै जरूरत सै काम करने की फिर? यो काम तो स्याणा करे दे, एक नौकरी दुआ दे मन्ने, मैं तेरी जगह जाऊंगी और तू मेरी जगह आड़े। बालकां ने संभालिए, उनका गू धोइए, डोबरे धोइए, प्रेस करिए और सांझ ने जब मैं आऊं ना, मन्ने ताती ताती रोटी दिए। हाँ, मन्ने देख गया था, कने बुरशट लेके देनी ने। आड़े बैठी बैठी बात मार रही है। अलमारी रही बता। मैं तो यही पहर लूंगा। और तेरे का होंगे, तेरे भाई हो रहे। काल तो गए नाइट भी। नहीं, काढ़ के बैठ। हाँ, तो जा काढ़ के ले ले, स्याणी। देख, मेरी लुगाई इतनी स्याणी, समझदार है, कहंदे तो काम करते हैं। प्यार तै बोल लिया कर फिर। हाँ, तो बोलण लाग रहे साकी। आंटू पाल। मैं बताऊं? अरे, अरे छोरा, विक्की। तेरा दिमाग दिमाग डिग रहा है के? अरे, क्या है, क्या? मारा काके से ना? ना ये, हैं? अरे मर जाएगी। भांग भूंग पी के आया है के? बताऊं के पी के आया हूं? शर्म ना आंदी तन्ने, लुगाई पाटण लग रहा। तन्ने ना शर्म, तन्ने ना शर्म, हैं? तेरे तो कही थी, तेरा मुंह फूक्या था, उसके स्यामी ना दिए, फिर भी। अरे के हो रहा सै? क्या इसने सोई ना समझाई थी, सोमवीर का साला हो ना, घर तै बाहर ना लिकड़िए। मखा उस 2 घंटे, 3 घंटे रुकन, इतना कमरे में पड़ी रही है। क्या है, क्या सै मेरे घर में, कौन रंदी? अरे डट जा, कौन मारना? टका ले इसने। नटनी सी, तन्ने नाटे से तो मान जांदी। हैं? हांडा लटूरा खेला, बाबा की ढाल के बन रही सै तू। मैं तो किमे बन रही हूँ। यार, इसने टका ले। बताऊं, खता खा जाएगा तो दोबारा ठा गया तो। के बन रही, के करेगी, के करेगी? ले ना, हैं? कर दिखा, कर, बिगाड़ मेरा, के बिगाड़, बिगाड़। डट जा बेटा। मैं नु को मार तो डटा ले इसने, और ना 112 ही बाबू के कगट ठांदी। बुला, बुला तो आज 112 ने बुला। रहने दो ने। उस दिन बुलाऊं थी, उस दिन तो बड़ा फोन खोस लिया। हैं? नहीं बुला, तू आज बुला, मेरा फांसी तुड़वा। मैं कहूंगा, मैं तलाक चाहिए तेरे तै, कौन राखूं तन्ने? मेरा के कह गया है तेरा साला? नुरा थारा घर का ना शुरू हो लिया आज तै, ठीक? अगर तो ये लक्षण रहेंगे तो। मेरे तो नुए रहेंगे। तो और किते जाके रह। चुप हो जा। रह लूंगी, मन्ने भी ना रहना इस घर में। भाभी, देख, ना तो मैं इस घर में लड़ाई चाहता। हाँ, पर तो कहे नहीं इसने, चुप रहेगा, क्यों तमाशे दिखा रहा है? कौन दिखाओ तमाशे? कौन तमाशे दिखाओ सै? मैं नु कहूँ, तड़वा के मान लेगा, चाहे तो राम तै खड़ा हो जा। मैं इन टांगड़ियां नै इस घेटी नै तोड़ करूंगा, तेरा ही बना दूंगा। बैम सै तेरा, बैम सर पे मेरे का। तू ये डट जा, या कौन डटे, या तो पूरी मानस खानी सै। माँ, एक काम कर ले, इस घर में रह लेंगे भाई, और आप या अपन ओड़े प्लाट में रह ले। क्यों? ना तो बांस बाजेगा और ना कोई दिक्कत होवेगी। हाँ, ठीक है, यो सांप मेरे गल में घाल दे, एक लगे ना उठता हो थर पे, मेरे गल घाल के। तो भाई, भाभी करा के, सारे घरक्यां ने समझा ली भाभी, तन्ने समझा ली, मान लिया। इनके घरक्यां ने फोन करके बुलावे तो वे इसकी मेर लेण लाग जा, म्हारी छोरी तो नुए रहेगी, क्यों रहेगी? तो फिर एक बता ना, एक माणस के कारण पांच माणस बाहर रहेंगे के? इससे न काट दें घर तक। अपना लाल, ठा अपना सामान, चल निकल। मैं क्यों जाऊं? ये सारे जान लाग रहे, इन्हें भेज दे, इस घर में आपां दोनों जने रह लेंगे। क्यों चले जाए? तू जागी इस घर में, अरे इस घर में रहना है ना, तो इस पे नावत मैं कौन रखने दूं ना, अपना लांडा लाड़ दे। ना, ना, मैं ना जानती, और किस जाऊंगी मैं, मैं तो इसे घर में रहूंगी, किमे कह ले तू। भाभी जाओ ना उड़े, जड़ तो या सोच लेके आई थी कि मैं गाम राम ना बदलूंगी, माड़ा इज्जत बेइज्जती एक करूंगी। जो गाम राम थोड़ी बदल्या है, मैं तो खुद बदली सूं। अच्छा, लेकिन गाम राम की वजह तै मामी कितने बदल गई, उसका बेरा तन्नै? हैं? शाम नै उरै तै जाऊं ना सुबेरे, तो अंधेरा अंधेरा लिकड़ना पड़ै मन्नै। शाम नै आऊं ना, तो अंधेरा छिपा आणा पड़ै मन्नै। किस बात खातर? बस इस बात खातर। अरे तेरी भाभी है थारे घर में, वा के संस्कार खिंडा री है? वा नू चालै मुंह उघाड़ी गाम के बीच में को, म्हारी के इज्जत रह जाएगी? अरे भाई, तो रोज सरपंच के फोन आण लाग रे, सरपंच रोज घरां बुलाण लाग रहा, वा बात कोनी दिखदी तन्नै? वा कोनी दिखै इसनै। अरे रोज की रोज वही 5100 रुपये धर दे अपणे टेबल पे, जिद कोनी दिखदी तन्नै? अरे के साबित करणा चाहवै है? गाम राम की सोच बदलनी हो ना भाभी, तो और बहुत तरीके हैं। गाम राम के जितने बाळक सैं, गरीब सैं, उन्नै पढ़ा लिखा, फेर बदलैगा यो गाम राम। ये लक्षण कोनी इसमें, ये कोनी समझ में आवै इसकै। बेटी, काम भी करै बदलण के, तो कोई भलाई का काम करै। अर गाम में न्यू नाम हो, ले भाई फलाणे की बहू आई सै, अर उसनै इतना अच्छा काम करया सै। ये गरीबां के कितने बाळक सैं, इन्नै ट्यूशन टाशन पढ़ा कर फ्री में, देख तेरी बड़ाई होवै, हैं? यो पैर के साबित के करणा चाहो तू, हैं? साबित के करणा चाहो, नू बता मन्नै। अब यो पैर नै तो मैं यो साबित करणा चाहूँ। बस बेटा, अर ये चुगले सै ना, इन्नै काढ की अर गेर दे उड़ै प्लाट में आग लगा जा, अर सुथरे ढाळ रह, बढ़िया रहेगी बहू बेटियां की ढाळ। देख भाभी, मैं तन्नै गलत नहीं बतांदा, ये कपड़े पहरै है तू, इस चीज नै भी गलत नहीं बतांदा, लेकिन हाल घड़ी आपां गाम राम में रहवां, इस चीज की नॉलेज राख अपणे भीतर कि आपां गाम राम में रहवां हां, गाम राम के आदमी किस ढाल तै रहवैं हैं। आड़ै लोग सूट सलवार तै नीचे किमे चीज नहीं पहरते, 52-52 गज के दामण पहरया करते पिछली लुगाई। आजकल कोई पहर के देख ले के, बैठा कोनी जा किसे पहर ले तो। तो आजकल जमाना भी तो बदल रहा है। बेटी, पीहर में चाल जाया करें, ये सासरे में कोनी चाल रहे हैं। हाँ, तो जमाना बदल रहा है, आपां शहर में कोनी रहंदे, अर शहर में रहवां ना तो ओड़ै बात अलग सै। ओड़ै के तो रिश्ते नाते भी गलत सलत सै, ओड़ै तो देवर नै भी भाई साहब कहेंगी, जेठ नै भी बड़े भाई साहब कहेंगी। ये कोई नाते होया करें के? और चाची मौसियां नै भी आंटी कह सैं। म्हारै उरै ना मेरा ताऊ दलीप रहा करता, 118 साल का हो गया मरया था। वो एक ए बात कहा करता, सबतै बुरा रिश्ता हुआ देर भाभी का। जब भाभी नै उसके भाई कह दिया ना, तो उनका रिश्ता के बच्या? के बच्या फिर? बता, के पूछणा है, इनका जवाब दे। नणदां नै बेबे दीदी, के सांग मचा दिया घर में। म्हारै तो सारी ये बहू ही बाहर है। और मेरे तै भी नू बोली के गवारां की तरियां रहण लाग रही है, कदे साड़ी बांध ले, कदे सूट पहर ले है, आधा घूंघट राखै सै। हाँ, तो के राजी रह रहे वे? वे शहर में जाके बस गए, तेरे माँ बाप घरां रहैं नै, गाम रहैं नै, उनकी इज्जत करनी भूल गए वे। उनकी के दुर्दशा हो रही है, उनका बेरा तन्नै? कदे जा के आई है? म्हारै धोरै फोन आवै है, मेरे भाई धोरै फोन आवै है। वा कोनी दिखै इसनै, अक भाई के के बीत रही सै, के के बणै सै, वा कोनी दिखै इसनै आगे की। अर सुबेरे पहले तू लिकड़ के जा मंदिर में, के सोच के जाया करै? अरे गीता में भी नू लिख राखी है, जद लग घर के भगवान नै नहीं पूजोगे, इतना मेरा पूजण का कोई मतलब नहीं बणता। अर मैं उसे घर में वास करूंगा जिस घर में माँ बाप की इज्जत होंदी होगी, उनके संस्कारां का ख्याल राख्या जांदा होगा। लेकिन तन्नै लज्जा लिहाज तो जमा बिगाड़ दी, तार के बगा दी, खुट्टी पे टांगै तू अपणे घर नै। ठीक सै जी, आगे तै कोनी पहरूंगी इसे इसे। और मैं तो नू सोचा करदी, इस पहनावा तै मेरी वैल्यू थोड़ी ऊंची हो जाएगी। देख ली। ये गवारां की तरियां रह सै। देख ली कितनी ऊंची वैल्यू होगी, हैं? आई समझ में किमे? और सीख्या जाया एक बार और। के बताऊं है, इब का तो जींस टॉप पहरै था, अगल का बता दिए, अक भाई यो और कर ले, और ऊंची हो जाएगी तेरी शान। बस। एक बात और बता भाभी, अपणे गांव में कॉलेज है, ओड़ै मैडम मास्टरानी पढ़ाण आवैं हैं, वे मैडम पहर के आवैं हैं कदे इस तरह ड्रेस? कोनी पहर के आंदी ना, सूट सलवार साड़ी पहर के आवैं हैं, क्योंकि अच्छा लागै गाम राम में, उस चीज तै उनकी इज्जत हो है। उन्नै इस बात का भी बेरा इस गाम राम में रूल रेगुलेशन के चाल रही है, लेकिन तन्नै रेगुलेशन का तो जमा लात मारी। ठीक सै देवर, आगे इसी कोई शिकायत ना होगी। यार, क्यों गाम राम नै तमाशा दिखाण लाग रहे हो? देख क्यूकर। अच्छा। तो तन्नै तो पहला दिखा दिया भाभी, उसका के? अर आज लग मैं तेरे ऊपर नहीं बोल्या भाभी, तेरी इतनी इज्जत करया करता मेरी माँ के बराबर, लेकिन तन्नै वा इज्जत जमा माटी में मिला दी। इस तै के साबित हो है? तेरी ये पहनावा, तेरी ड्रेस का कारण है ना, तन्नै इज्जत भी अपनी जीरो बना ली है। देख बेटी, अदब तो अदब ही हो सै। हूँ चाहे क्यूकर ए उघाड़ पेड़ा करके नै क्यूकर ए हांड ल्यो। आगी समझ में? म्हारे बरगियां नै इतने भारे भारे दामन पहर पहर के नै, अर ओड ओड घूंघट काढे हमारे देवर जेठां तै आज ताईं। इब वो बड़े बुजुर्ग गुजर लिए, तो घूंघट पर लिया घर में तो इब भी काढ के राखां सां, बाहर जावां सां तो भी बड़ा छोटा नै देख के नै देखे न्यू करके लिकड़ां सां। तो बेटी वही कान का दे राख ले, तेरा भला होगा, म्हारी इज्जत राख दे तू। ठीक सै माँ, इब्बे बदल के आऊं मैं। जा बदल आ। या बात समझ को जाती है माँ, इतना देश बदलण लाग रहा है, देश के गेला अपना गाम राम भी बदल लिया। पहला लुगाई बैठा करते ना सारा करम, मर्दां की बैठ गया ना तो लुगाई की हिम्मत नहीं होया करती बैठण की। अगर नीचे फाटड़ी बैठी ना तो भी खड़ी हो जाया करती। सही कह सै। माए। हाँ। सुन ले माँ इसकी के कह। सै तो कोनी मेरे धोरै सूट ना साड़ी रह रही। जला दिए मन्ने तो सारे। ए वाह बेटी, दो सूट तेरे धोरै बिना सिमे सैं ना, वो दे दे। अर उड़ै जा सिमवा ले इसके सूट। जा फूलपति के ले जा, वो बहूत सिमे सै। जा ले ले, तू पसंद कर ले। अर मेरी संदूक में भी होंगे सुथरे सुथरे। अर नाप लेणा तो ना आवे, तू चली जाइए एकली, इसनै ना ले जाइए। ठीक सै बेटा, ये भी सुधरगी तो भी ले, ठीक कहे सै। हाय, ये देख, यो सरपंच का फेर फोन आवै सै। बोली ना रोज ही क्या उनसे कटते दिया हूँ। कह दे उसनै, न्यू कह छोड़ दे तू, न्यू कह म्हारा पैंडा, म्हारी बहू ए बदलगी। जाके आऊँ मैं, फोन ना बात ना हो इसका। ठीक सै बेटा, कर ले आराम। माँ, चाय बना ले। ले बनाऊं।